जमोरिन जय धरम। अक्कुन एन तीसरा नंबर ता डंडी, बेंजा डंडी लिखिचका रई बेंजा रागे नू। इदिन एन निमन पाड़ा दरा मेन्तअना गही चिहुट नना काला लगेन। ढोढोरी ता मैना डाड़ा ता फिका आड़ो एका गुसन बेदा मोखाला आगी एका गुसन बेदा मोखाला आगी। ई चरा बेदनुम बेदनुम जिया तांघे के एरा खद खराचयों मेयोराला आगी खद खराचयों मेयोराला आगी। ई डंडी दिसा नू मुंजरी अरा एग्जाम नू हूँ इबड़ा बेंजा डंडी, खद्दी डंडी, एन्ने लेखा डंडी बरी। तो कुँड़ुख़ ऑनर्स होचका रअदय, अबड़ारिन एन बआ गे प्रयास ननेन का नम्है एन्ने कुँड़ुख़ डंडिन दव लेकन अख़ना नमा गे जरूरी रई, है मला। तो निमा गे ई डंडी एकासे लग्गिया, अरा नीम एन्ने लेखा डंडी मेना गे एकासे लग्गिया, नीम कमेंट नू जरूर तेंगके, है मला। अरा निमन एन घोखेन का इदी ती मइय्याँ हूँ एथरा लगी डंडी, इबड़ा डंडी हूँ, डंडी दुम हकी खद्दी रागे नू इबड़ा डंडी रई और तीसरा नंबर ता रई, ईद रई बेंजा रागे नू, है मला। तो एन अक्कुन निमन तीसरा नंबर नू तोलोंग सिकी ता डंडिन एन निमन टूड़चका रई तोलोंग सिकी नू, इदिन एन निमन पाड़ा दरा मेन्ताचन। अरा जमोरिन और ओंघोन जय धरम एंग्है तरती।